कामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय अनाथाय सीताया पतये नमः। गिरा अर्थ जल बीच सम, कहियत भिन्न न भिन्न। बंदौ सीताराम पद, जिनहि परम प्रिय खिन्न। बोल सियावर रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में विराजमान ए गांव पिनकापार, डोंगरगढ़, छत्तीसगढ़, जिहां अलौकिक ग्रंथ रामचरित मानस के माध्यम से होत हे मानस सम्मेलन। इहां के श्रद्धा, भक्ति, शांति स्वरूपा माता बहिनी मन सब जुरियाए हे। ये बहुत सुंदर आयोजन के कर्णधार ग्राम के विप्रजन, विद्वान जन, सुजान जन, संगे संग बढ़िया उनकर आदेश के पालन करइया गांव के नौजवान संगी संगवारी, संगे संग वसुंधरा माता के पावन कोरा ला हरियर अपन मधुर किलकारी के द्वारा हरियर रखइया नान्हे नान्हे लइका लोग, संगे संग रंग रंग के किसम किसम के बहुत सुंदर सुंदर हितलागी मिठलागी बोल से जनता जनार्दन ला सुंदर एक सूत्र में बांध के रखइया हमर आदरणीय उद्घोषक महोदय जी, आप सबो ला संगे संग ग्राम के जतका देवी देवता हे तिकर पावन चरण में स्वरागनी मानस परिवार गांव बीजा बैरागी जिला कबीरधाम के डहार ले कोटि कोटि नमन हे, वंदन हे, स्वीकार करो। अउ एक बार जोरदार भगवान के जयकार करो। बोल सियावर रामचंद्र की जय। एक घड़ी आधो घड़ी, पुनि आधो के आध तुलसी चर्चा राम के, कटै कोटि अपराध। ये भाव से भगवान के सुंदर पावन कथा के रस आस्वादन करे बर आज शुरू दिन हे। अउ शुरू दिन में मैं किथों अतका पन भीड़ नहीं, जेन सकलाए हव आप मन, जेन दया मेहरबानी देखाए हव, ये बिल्कुल ये गांव के सियान सुजान मन के सुंदर संस्कार और परंपरा के सुंदर प्रतीक हरय। जिहां सियान मन के आदेश ल पालन करइया लोग लइका अगर हे, त वो घर में नया नया संस्कार देखे ल मिलथे। ये गांव ल देखना हे, ये गांव के परिवार ल देखना हे, तो बिल्कुल यहाँ से देख ले, एक एक झन लइका के, एक एक झन सियान के, उनकर परंपरा, उनकर गांव के संस्कृति इहाँ नजर आथे। काबर संस्कृति अउ परंपरा के परिचायक हमर ये छत्तीसगढ़ ए, जेन देश विदेश में सुंदर अपन संस्कृति अउ परंपरा ला निभात। छत्तीसगढ़ के चंदन माटी तिलक लगावंव माथ मा, हाथ जोड़ के खड़े हवंव दाई तोर दुआर मा, दाई तोर दुआर मा। ये छत्तीसगढ़ जेकर सुंदर कोरा में पिनकापार हे, इहाँ बड़ा श्रद्धा, भक्ति अउ शांति के परिचय देवइया ए गांव के सबो नर नारी, ए गांव के सबो जवान संगवारी, कतका सुंदर अपन पुण्य के धन ला लगा के ए आयोजन ला सफल बनाए बर अतेक सुंदर जुरियाए हे। अउ ये मन जुरियाए ए सेती हे कि ये मन ला चिंता ज्यादा हो गे हे। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले एक बंधा जंजीर। जुरियाए हन तेकर एक ठन बहुत बड़े कारण ये हे कि हमन कुंभ के मेला नइ गेन, अउ उहाँ जातेन त हमर का होतिस, तेकर ले ये प्रयागराज, ये कुंभ में जाके सुंदर भगवान के कथा रूपी जलधारा में स्नान करके जेन फल ला कुंभ के स्नान वाले मन पावत हे, तेने फल ला हमू मन इहाँ पा लेबो कहिके बड़ा आदर के साथ अउ बड़ा सुंदर भाव के साथ में सुनत हे, त जरूर ओकर फल आप मन ला मिलही। ऐसे संत महात्मा कहिथे कि बहा सत्संग का दरिया, नहा लो जिसका जी चाहे। बहा सत्संग का दरिया, नहा लो जिसका जी चाहे, हजारों बेकीमत रतन पड़े हैं, उठा लो जिसका जी चाहे। ये महफिल है मस्तानों का, हर शख्स यहाँ मतवाला है, भर भर के जाम इबादत के हम सबको पिलाए जाते हैं, हम सबको पिलाए जाते हैं। न कोनो व्यक्ति विशेष ला, न जाति विशेष ला, न ग्राम विशेष ला, न लइका विशेष ला, न सियान विशेष ला, अपितु संपूर्ण मानव मात्र के कल्याण के लिए ये कथा सरिता के आयोजन हो हे। एकर सेती बर एला कथा सरिता, इही ला मंदाकिनी गंगा, इही ला प्रयागराज कहिथे, इही ला सत्संग के सरोवर कहिथे। अब एमा गोता लगात हन ये सेती बर कि हमन प्रयागराज, इलाहाबाद कुंभ के मेला नइ जा सकेन, घर में आवश्यक काम के चलते, गांव में अतेक सुंदर यज्ञ के चलते, पैसा कौड़ी नइ रिहिस तेकर चलते, त कोई बात नइ हे। ये जेन हे, ये दीन बंधु के कथा जेन हे, मनुष्य ला दीन नइ बनन दय। वो दीन बंधु हर एक के सहारा बन के, सबके सहारा बन के ओला कैवल्य पद प्रदान कर देथे। अउ बहुत अच्छा आप मन के गांव में हमला कथा प्रसंग मिले हे, बहुत कैवल्य पद प्रदान करने वाला भगवान के एक माधुर्य लीला, एक प्रेम लीला, जेन भगवान जेन हे पंचवटी में पहुंचे हे अरण्य कांड के अंतर्गत। अरण्य कांड अर्थात अरण्य माने जंगल अउ कांड अर्थात घटना। जे जंगल में भगवान के द्वारा, भगवान के साथ में जो विशेष विशेष घटना होहे, ओला गोस्वामी जी कवि कुल दिवाकर गगन मंडल के सूर्य संत शिरोमणि तुलसीदास जी बाबा अपन ये अलौकिक ग्रंथ रामचरित मानस में, ये रामचरित मानस कइसना हे तो चारहु वेद पुराण अष्टदस, छयहु शास्त्र सब ग्रंथन को रस, मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सभी। समस्त संत महात्मा के सम्मति ला अपन हर पन्ना में, हर लकीर में ओकर सम्मान देवइया ये बाबा तुलसीदास जी के अलौकिक ग्रंथ, जेन भगवान पंचवटी अर्थात पांच what वृक्ष के समूह जेन जगह में हे, वो जगह में भगवान जेन हे बइठे हे। अउ वो जगह में बइठे हे तो शूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण दुख दैनी। वो शूर्पनखा एक दिन मन में विचार करथे, चलो कहीं न कहीं घूमे जाए, घर में असकट लगत हे, अब कहूँ राजकुमारी हस, अउ राजकुमारी घरे में खुसरे हे, अउ खुसरे खुसरे वो मन में विचार करही बाहर के, त ओला बाहर के दुनिया का पता हे। एकर लिए घूमना फिरना बड़ा जरूरी हे। घूमे फिरे से मन में सात्विकता आथे। कोनो अच्छा जगह में जाबे त मन में सात्विकता आथे। मन के सात्विकता हा हृदय में प्रेम के ज्योति ला जगाथे, अउ प्रेम जेकर हृदय में जल गे, त सब जगह भगवान ओला दिखे ल धर लेथे। अइसे वेद अउ शास्त्र कहिथे। अउ वो शूर्पनखा जेन मन में विचार करथे, कहाँ घूमे जाए, कहाँ जाए जाए, तो पंचवटी जाया जाए। पंचवटी में दो राजकुमार राम अउ लक्ष्मण ला देखथे, अउ देखथे तो ओकर हृदय में कल्पना जाग जथे, कहीं अइसने मोरो पति हो जतिस। काबर शूर्पनखा जेन हे बिना पति के हे, ओकर पति स्वर्गवासी हो गे, चले गे। वो शूर्पनखा जब पंचवटी में राम लक्ष्मण ला देखिस तो बड़ा मोहित हो गे, कहिथे, तो सम पुरुष न मो सम नारी, तोर समान न पुरुष नइये, न मोर समान नारी नइये, अस विचार विधि लिखा विचारी। अइसने विचार के विधाता जेन हे तोला बना हे अउ मोला बना हे। जब तैं मोर बर बने हस, मैं तोर बर बने हंव, त काबर अलग-अलग रहिबो? चलो बिहाव कर लेथन। शादी के प्रस्ताव शूर्पनखा लेके भगवान करन जात हे। अब देखो, यहाँ से एक राक्षस के राक्षसी वृत्ति जेन हे, और कहाँ तक, कौन सीमा तक पहुंच सकथे, ये रामचरित मानस बतात। सूर्पनखा वो भगवान के साथ में अपन प्रस्ताव ल, विचार ल खुद बनाथे, जबकि आज हमर छत्तीसगढ़ के परंपरा हा एला इजाजत नहीं दे। जेन कन्या शादी के योग्य हो गे हे, त ओकर पिता के माध्यम से सगा सोदर में ये बात फैलाथे कि भैया मोर घर बेटी हे, बर बिहाव के लइक हो गे हे, 18 साल ले ऊपर के हो गे हे, त ओकर शादी करना हे, त ओकर इष्ट मिष्ट संगी साथी रिश्ता नाता ए मन ह ओकर घर सगा लानथे, आदर के साथ, सम्मान के साथ, तब कहीं जाके हमर भारतीय संस्कृति में बर बिहाव के योजना बनथे। लेकिन वहां राक्षसी वृत्ति जेन हे, अपने पसंद करके अपने हा कहत मोर सन बिहाव करबे का? ये परंपरा हमर भारतीय परंपरा नो हे, ये विदेश के परंपरा हे। अउ विदेश के परंपरा से हमला कोई मतलब नहीं हे। अउ ओकर कारण से पूरा 14,000 सेना जेन हे खरदूषण के, वो मारे जाथे। अउ जेन अपन कुल में दाग लगाही, जेन अपन कुल ल मरवाही, तेन जी जरूर वो निशाचर हे, ओमा दू मत के बात नहीं हे। ये बात ल पुष्टि करे खातिर बर अरण्य कांड के प्रस्तुत प्रसंग में आगे चर्चा करबो। एक बार जोरदार अपन अपन बर ताली बजाओ, जेन इहाँ आज बैठ के सुनत हो। बोल सियावर रामचंद्र की जय। आइए, एक भजन के बाद आगे कथन चलबो। सुख हो चाहे दुख के बदरिया, अंजोरी पाखिया, पुन्नी के रतिहा, भज ले रे हरि नाम ला। भज ले।